वाओ, जैसन सोचले रहनी बिल्कुल वैसने हो रहल बा। रस्मो रिवाज, गांव के कल्चर ग्रेट बा। घर के नौकरानी सासू माँ के फर्ज अदा करतानी। थैंक यू गॉड। नमस्ते बहुरानी। अरे ई का करतानी? आपके पत्नी हमरा सासू माँ के फर्ज अदा करतानी, फिर आप हमार ससुर जी जैसन बानी। और ससुर कबो हाथ जोड़ेला ना, बहू के आशीर्वाद देला। दी खुश रहा खुश रहा खुश रहा। बाबूजी प्रणाम। अरे मदन भैया ना? अच्छा, एकर मतलब राजा भैया हमार पूरा बायोडाटा पहले से रोक दे देले बाड़ा। देले नहीं खन, हम ले ले बानी। अच्छा, श्याम सलोना नटखट पप्पू। थैंक यू भाभी, लेकिन हम थोड़ा जल्दी में बानी। कहाँ जाता रहो? ट्यूशन पढ़े। मैडम बहुत तकलीफ में बाड़ी, तभी भी पढ़ावा तारी। मिस, राजा भैया आइल बाड़े। अच्छा, कहाँ? यहाँ ना घरे बाड़े। कैसन बाड़े हो? ठीक बाड़े, पर उनका साथ एगो शहरी मैम आइल बाड़ी। कैसन भी आओ? आपसे अच्छा नहीं खी। चाहे वो जैसन भी हो पप्पू, ओकर किस्मत हमरा से बहुत अच्छा बा। तभी तो हमार जान के अपन जागीर बना ले। पप्पू, हम राजा से एक बार मिले की चाहता नहीं। कहाँ मिल सकेनी? प्लीज। अम्मा, हमार पतिदेव जी कहाँ हैं? दुल्हन, द्वार पे तो मोटरसाइकिल लौकत नहीं खे, बुझाता बबुआ कहीं घूमे गइल बड़न। ओके। लगता है आपको याद नहीं कि हम यहाँ हनीमून मनाने आए हैं, और हनीमून में हस्बैंड और वाइफ हमेशा साथ में रहते हैं। कहाँ देखतानी हो? चलिए हम के अपन गांव के बाग बगीचा खेत खलिहान सब घुमाइए। चलिए। ठीक। गुरुदेव, रजवा बड़ा कटहा मेहरारू पौले बा। बाकी कहीं पिछला प्यार ओवरफ्लो मारे लागल तो खतरा हो सकेला। ए चलवा, हाँ। जौने दिने जतरा बन गइल ना, हाँ। वही दिने एक खतरा के उड़ा दे। बूम।